ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः।
ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः।
ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः।
ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः।
ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः।
ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः।
ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः।
ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरुवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गङ्गणपतये